कमु करियूं अहिड़ो जो सुञाणप थी वञे कदम खणूं अहिड़ो जो निशानु बणिजी वञे ज़िंदगी त हर कोई कटींदो थो वञे अगरि दमु आहे त ज़िंदगी ईअं जीओ जीअं ॿियनि जे लाइ हिकु मिसालु बणिजी वञे जय झूलेलाल ऐं ओम शांती असांखे बिज़नेस में ॿियनि जे प्रोग्रेस या उन्नती ते ईर्षा बि थींदी आहे पर बिज़नेस में त अॼु वॾी कॉम्पिटीशन हली रही आहे असां उनखे कीअं फेस करियूं अॼु उन ते वधीक वीचार कंदासूं इन ते तव्हां सभिनी खे एस यूज़ुअल हिकु आखाणी सां सम्झायां थी त तव्हां बचपन में त घणे ई भेरा ॿुधो हूंदो पर कॾहिं बि उन ते एतिरो ध्यानु न ॾिनो हूंदो उन जो राज़ छा आहे इहा आखाणी बि अॼु जे टॉपिक रेस और कॉम्पिटीशन ते आधारित आहे उहा आहे कछुए और खरगोश जी हिकु भेरो ॿिनी पाण में रेस कई हाणे खरगोश त ओवर कॉन्फिडेंस हो की मूंखां हीअ कीअं खटंदो ऐं अलबेला पन कारण सोचणु लॻो की हीउ की हीअ कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे ॾुकिणो ई त आहे मां अंत में बि अगरि ॾुकंदसि तॾहिं बि हिन खां जीते वठंदसि हीउ त धीरे धीरे हलंदो हिन खे हलणु ॾियो तेसि ताईं त मां थोरी देरि मां आराम करे थो वठां ऐं हू सुम्ही रहियो हाणे कछू पंहिंजी धीरे धीरे कदम खणंदे खणंदे अॻियां वधी वियो ऐं रेस खटी वियो ホテイカルコーシタスミョプヨホ。 त तव्हां ॾिठो हीअ ॻाल्हि केतिरी न सही आहे स्लो ऐंड स्टडी विंस द रेस पर हिन जो राज़ सिर्फ़ एतिरो न आहे पर हिन आखाणी में अॻियां बि हिकु नओ ट्विस्ट आहे मंद पर निरंतर अभ्यास हर असंभव कार्य खे संभव करे छॾींदो आहे असफलता सफलता जो थम्बो हूंदो आहे ॾिसो असांजी जीवन में अगरि असफलता अची बि वञे ऐं कॾहिं कॾहिं ओवर कॉन्फिडेंस सां उन में रुकावट बि ईंदियूं आहिनि त असांखे धीरज सां उन ते सोच वीचार करणो कि छो आई ऐं के कारण आई जो रस्तो ॻोल्हणो आहे हाणे अॻियां सफलता पाइण लाइ कहिड़ियूं नयूं नयूं कहिड़ो नओं नओं रस्तो गोलयूं ऐं रुकावट खे रस्ते मां हटाइण जे लाइ उहो चाहे बिज़नेस हुजे या नौकरी हुजे असांखे त नया, नया नया रास्ता ॻोल्हणा पवंदा नया नया तरीका अपनाइणा पवंदा तॾहिं त वञी करे सफलता मिलंदी जेको शोर मचाईंदो आहे भीड़ में उहो भीड़ ई बणजी रहंदो आहे उहो ई पाईंदो आहे ज़िंदगी में उहो ई पाईंदो आहे ज़िंदगी में कामयाबी ख़ामोशी सां पंहिंजो कमु कंदा आहिनि कुझु मिले दुनिया में महिनत खां सवाइ मुंहिंजो पंहिंजो सायो बि मिलंदो आहे सफल माण्हू प्रतिभाशाली न हूंदा आहिनि पर हू त सिर्फ़ कड़ी महिनत कंदा आहिनि पोइ उदेश्य सां सफल थींदा आहिनि महिनत जो ॾियो बारींदा ई रहो सफलता जो परचम लहिराईंदा रहो हार ऐं जीत थींदी ई रहंदी जीवन में जीवन के ही असफलता चुनौती है जैके स्वीकार करे, कारण, करण कमी वही, केतरी सुधार गहराई के हिम्मत डारे थी मेहनत न एक डी असा के रोशनी जरूर डेखारींदी हाँ हा हाने रेस जो बो पार्ट वो बुदो जने कछो जीते तने खरगोश जो दिमाग खराब थो वे ऐं हुन विश्वास ई नथो थिए की कीअं कचो हुन खां जीते वियो पोइ वरी चैलेंज थो करे उनखे ऐं ॿई वरी था रेस कनि हिन भेरे हू पंहिंजी ओवर कॉन्फिडेंस जी भुल खे ध्यान में थो रखे अखियूं खोले पंहिंजी पूरी ताक़त सां तकिड़ो तकिड़ो डुकी, डुकी डुकी करे पंहिंजी मंज़िल ते पहुचे थो ऐं हींअर ई पाण रेस खटी थो वञे इन मां असांखे ॿी शिक्षा मिली की ज़िंदगी में ग़लतियूं त जीवन में हमेशह ई थींदियूं ई रहंदियूं वी आर ह्यूमन बींग्स ग़लतियूं करणु ग़लति न आहे पर ग़लतियुनि खे स्वीकार करे उन मां न सिखण सभिनि खां वॾे में वॾी ग़लती आहे ज़रूरी नाहे की पंहिंजी ग़लतियुनि खां सिखूं पर ॿियनि जी ग़लतियुनि मां बि घणो कुझु सिखी था सघूं जंहिं ग़लतीअ मां असां कुझु सिखूं था उहा ग़लती न आहे पर हिकु शिक्षा आहे पंहिंजी ग़लतियुनि खे गंभीरता सां खणूं असांजी पंहिंजी मंज़िल ताईं खणी वेंदियूं ॾिसो हिकु ग़लती करे ऐं पोइ लापरवाह रहंदासूं त पोइ ग़लतीअ जे मथां ग़लतियूं कंदा ई रहंदासीं नकरे हमेशा कि या वीचार कारण थी वार रिपीट न ही असा के सक्सेस ए असा जे बिजनेस में मिली अच्छी तो सके सर्वोत्तम मानू नो अफर जो इंतजार कनता वे उन् जिन अफसर के अपनायो जीत पाती सफल थमेशनो असाम कहूँ कहोर्चुनिटी आय उन फटाफट

थो हले। वरी खरगोश खे चैलेंज थो करे की हलो वरी असार रेस था कर। पर हिन टाइम साॻो रस्तो न वठंदासीं परगोश त हमेशा वांगुर ओवर कॉन्फिडेंस हुनखे हु। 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 कयो कहिड़ो बि त कुझु बि फ़र्क नथो पवे हाणे खरगोश जल्दी जल्दी, जल्दी भॼन शुरू कयो पर हुनखे हिकु जॻह रुकावट आई हुनखे थोरो बिहणो पियो छो त रस्ते में हिकु नदी क्रॉस करणी हुई हाणे इहो कम त हिन अलाए मुश्किल हो हुते कछुओ धीरे धीरे पाणीअ जे अंदरि निकरी पंहिंजी मंज़िल ते पहुतो ऐं मिले की पंहिंजो पाण ते एतिरो भरोसो न करे ओवर कॉन्फिडेंस न थियणु घुरिजे इन करे हमेशा कम शुरू करण खां पहिरीं सोच वीचार करणो ज़िंदगी में त समस्याऊं त हर पल ईंदियूं ई रहंदियूं आहिनि उन मां ॿाहिरि निकिरण जे लाइ हमेशह पंहिंजी ताक़त सां गॾो गॾु हिकु रणनीति ठाहिणी पवंदी आहे दुनिया में हर कोई महिनत करे रहियो आहे तव्हां खां अॻियां निकिरण लाइ सभिनी खां अॻियां निकिरण लाइ त तव्हांखे सिर्फ़ महिनत ई न पर रणनीति ऐं नेति जी बि ज़रूरत पवंदी हाणे बिज़नेस में सफलता पाइण लाइ असांखे मार्केटिंग जे लाइ नयां नयां आइडियाऊस नयूं नही नयूं स्कीमूं ठाहिणियूं पवंदियूं उनमें बि न सिर्फ़ पंहिंजो फ़ाइदे लाइ पर पंहिंजे ग्राहकनि खे बि कीअं फ़ाइदो मिले अहिड़ी प्लानिंग करणी जै बिजनेसमैन जो विजन वडो आए, वो दुनिया में अग्नो कुछ घट बिजनेस पर जिंदगी जो अमीर आए असांखे बि सफलता तॾहिं मिलंदी जॾहिं असां ॿियनि जो बि सोचींदासीं छो त अगरि हिकु बि असांजो ग्राहक सुठो मिलियो ऐं उनखे अगरि फ़ाइदो मिलियो त हू ॿियनि खे बि वठी ईंदो ऐं तव्हांजो बिज़नेस अॻियां वधंदो वक़्त सां गॾु गॾु बदलाव आणण बि ज़रूरी आहे हाणे आखाणी में अॻियां कॉम्पिटीशन में हिकु नओं मोर अची रहियो आहे हाणे ॿई पाण में फ्रेंड्स थी करे रेस कनि छो त एतिरे वक़्त खां कॉम्पिटीशन कंदे कंदे ॿई फ्रेंड थी विया रेस त कनि जिते जिते बि रुकावट अचे थी यानी जिते पाणी अचे थो त कछुअ खरगोश खे पंहिंजे पुठ ते विहारे नदी पार थो कराए ऐं रस्तो पार करणो आहे त खरगोश कछुए खे पंहिंजे पुठ ते विहारे करे ॿई रेस मिली करे खटनि था ॾिठव असांखे बिज़नेस में बि कॉम्पिटीशन छॾे करे फ्रेंडली मिली जुली करे हथ में हथ मिलाए करे कम करणो आहे त ज़िंदगी केतिरी न आसान थी वेंदी त हिते असांखे इहा शिक्षा मिली असां फ्रेंड्स भी अहिड़ा रखूं जेके असांजी कमज़ोरियूं वीकनेसिस आहिनि उनजी उहे ताक़त थी सघनि ऐं उन जी कमज़ोरिन ताक़त थी सघूं जॾहिं ॿई मिली करे कठिनायुनि जा रास्ता पार कंदासूं त हर मुश्किल आसान थियण लॻंदी बिज़नेस में बि जेको असां संगी साथी हूंदा आहिनि उन्हनि जे लाइ बि फ्रेंडली ठाहियूं उन्हनि जी हर प्रॉब्लम जी असां ध्यानु रखूं उन्हनि पर्सनल लाइफ में ઘણે સમસ્યાઓ હોંદી આયન ઉનનો જો બી આસા થોરો થોરો ધ્યાન રખું તો પોય હો બી રીટર્ન મે આસા જે બિઝનેસ કે ઓતરો હી પ્યાર એ સ્નેહ સા ધ્યાન રખંદા તે બની તરફ ફાયદો હી ફાયદો આયે એક તરફ ફ્રેન્ડલી એટમોસ્ફિયર એ બી તરફ બિઝનેસ બી ઘણો વધંદો હી રહેંદો એ તવાડ સંદા કે એટમોસ્ફિયર ફ્રેન્ડલી જને હોંદો આયે તો મન સાજી કો બી કમ કંદો આયે શાંત મન સાજી કો બી કમ કંદાસો તો ઓ ડબલ હી થિન લગંદો આયે બિઝનેસ મે અકેલો ઇન્સાન સરફ હી કે पाणीअ जी बूंद वांगुरु आहे पर सॼी टीम हिकु समुंद्र वांगुरु आहे जेकॾहिं तव्हांजी कीर्ती कुझु करण जे लाइ इंस्पायर थी करे त समझ जो तव्हां सुठा लीडर आहियो इन करे सभिनी सां रिश्ताज़मुल ऐं वाधारो कंदो हिकु सुठो लीडर समाधान जे बारे में बलक एक आम मानु समसाजी बारे में सोचिंदो ऐगालाइन दाएं महान लीडर वो हुंदो आए जो कहेंगे हेकन निर्णय सांसजी जी सजी दुनिया के बदले सगे भीर अनुसार न करियों कुछ ऐरो करियों जो भीर असाजी अनुसार करे जय जुलेलाल एंड ओम शांत